समय से पहले जवान भइल बाड़ू, कितना लोगन के परान भइल बाड़ू। अच्छा आहो बवाल कर दिले बाड़ू। समय से पहले जवान भइल बाड़ू, कितना लोगन के परान भइल बाड़ू। आहो गजर लगा के कचाक लगतारू, सुना खास लगतारू तू झकास लगतारू, खास लगतारू तू झकास लगतारू। खास लागतानी हम झकास लागतानी। अच्छा खास लागतानी हम झकास लागतानी, बुझला? ओहो गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। मोहला दीवाना भइल तोहर। अच्छा? बिजली गिरावतारू सनक जात सहर। सच का? आओ सच में बाड़ सुपर समान ई जमाना से हो, नाही कम बाड़ू कौनो हसीना से हो। ठीक बा। और का 10-20 नाही तू 50 लगतारू। खास लगतारू तू झकास लगतारू, खास लगतारू तू झकास लगतारू। खास लागतानी हम झकास लागतानी। खास लागतानी हम झकास लागतानी। जिया करे जा गोर गाल पे बेहाल भइल लोग हो, तोहर के आपन बनावल चाहे लोग हो। समझ लो अरे ठीक बा। जानकारी न चाही हमके ज्यादा गोरी, सुखराई के राजई बता दा गोरी। अरे बता दा रविंदर रवि हमरो में व्यस्त लागतानी। आओ खास लागतानी हम झकास लागतानी। अरे जिया खास लगतारू तू झकास लगतारू। खास लागतानी हम झकास लागतानी, बुझला? साचो में झकास लगतारू।